शायद खे खबर कोन है काका वड़न ट्रेन में वाका। अरे तू छा मारींदी असां खे? जिंदगी मौत खुदा जे हथ में आ। वो तूफान है जो को वेहन जा वेड़ा वीरान कर छईंदो। बाबा मां मौत की कबूल कंदस पर मां इने न विंदस। तेरी मना काका जी दहशत खत्म थी गई। जेल सनड़िया ते पानी जो मटको भरल। अल्लाह कंदो तो जड़ा भार ब्या जमंदा 50 कदम इते ही रोके छड़ जाए। जबर जी एतरी दहशत फैलाए छत। तू काका जो पट्टू आई गोली नाड़ जा। दोस्त तू दिलदार आलम सब आबाद करी पुत्र बाबर
अॼु तव्हां सवेर सां मोटी आया छो? असांजे जुमे ॾींहुं उन करे अॼु सवेर मोकिलियो। अच्छा ठीकु आहे, हाणे तव्हां हीअं कयो, अंदरि तव्हांजे लाइ मानी पई आहे, मानी खाई वठो त पोइ हलूं निमाज़ ते। ठीकु आहे बच्चा? शाबाश। नादर पुट दवा वठी आए? बाबा डॉक्टर दवा ॾिनी आहे, तव्हां जल्दी ठीक थी वेंदो। डॉक्टर त कॾहिं बि इएं न चवंदा तूं मरी वेंदे। डॉक्टर जो जल्दी खाओ ठीक थी वेंदो। पानी पी। हाँ बाबा हाँ, डॉक्टर तो हमेशा सलाह ॾे। बाबा थोड़ी टे करे न पुट। तुझी इतनी तबीयत खराब है, तू मुझे न्यापो भी न कही? सावरा सोचूं पे तो मुझे मौत जी खबर पवंदी, अची मुझो मुंहुं ॾिसंदो। जी तू कहिड़ियूं ॻाल्हियूं तो करी? वक्त जी रफ्तार घटिजी आ, मां हिकु फलाह जो महिमान आहियां। न यूसुफ न, तू दिल न लाए, मां आहियां न, मां तोखे कंहिं सुठे डॉक्टर ॾे खणी थो हलां, तू घबराए न। मुझे जिंदगी जूं घड़ियूं पूरियूं थियण वारियूं आहिनि साहब। मां तव्हांजे दर जी सॼी ज़िंदगी ड्यूटी ॾिनी आहे ऐं तव्हां सां सुठो वक़्तु गुज़ारियो आहे। अॼु ही ॿारनि वारियूं ॻाल्हियूं तो करी? ॾिस ॾिस, मां तुंहिंजो साहब न पर तुझो भाव आहियां, तू घबराए न। मुझे नादर जो खां सवा को बि न आहे ऐं मुझे नादर जी पारत हुजे। तू घबराए न यूसुफ जी, जी मूंखे पंहिंजी औलाद आहे न, तीअं नादर भी मुझो पुट है। तू घबरा न, इहो तो सां सरदार खान जो वायदो है त तुझे नादर के कदे भी का भी तकलीफ न ईंदी। यूसुफ यूसुफ बाबा बाबा इन्ना इलैहि राजिऊन। मां ही तुझो सहारो है, तू बेसहारे नहीं। बस कर नादर, बस कर, बस। अज का बाद मैं तुझो पी आया। जी बाबा। बाबा ये कह रहा है
हे नादर ये समझो तो तुझो दोस्त भी भा भी सब कुछ हाँ पुत्र वञो वञ शाब पुत्र तूं हेॾां अच वेह तां या अल्लाह यूसुफ का कयल वाइदो पूरो कराइजांइ मुंहिंजा मालिक ईअं न थिए मां हुनजो वाइदो पूरो करे विझां मारा मुझे पुछंदा हा न छो तुझे ला पुछा केंदा पाई शिकल लिठी थी चुच्ची डंदरी रोज शिकल दो याद बाबा मुझे शिकल किन्नी आ न पता न तुझे भले छोटो भला भेण सा तू है छिड़नी पुत्र चुप कर किन्ना बड़ा चिब्बा नासर डंदरो डंदरा बड़ा बेशिकला परे भी हले न तो वणी ओ तमुगे राजा चेंदन राजा बाबा पुत्र छोटो भला तंग करे पे भेण के ये न करो कर भेण आ न चंदा न न्याणी निमाणी हां उनके तंग न कंदो कर हर भरो प्यादा पाड़ में वेड़ो ओ तू मानी कणी हाथ वञ मानी यारी मां कणी जा थकेले इडी मुकण दी मी अले गाडी हले मुंदे वञी सॼे ॻोठ में मुंहिंजे कहर जबर जी एतिरी दहशत फैलाए छॾ जो हितों जो बच्चो मुंहिंजे ख़ौफ़ खां डरी वञे मां तुंहिंजी दहशत जो हिन इलाइक़े में एतिरो त ॼाण विझाए छॾींदुमि जो हिन इलाइक़े ते काका जी हुकूमत हूंदी शका बारूद के खुलेआम फैलाए छॾ हिते कलम जे बदिरां माण्हुनि खे बंदूक हुजे ऐं हा अॼु मां तोखे अहिड़ी तो ख़ुशख़बरी ॿुधायां जो तूं ॿुधी परेशान थी वेंदे कहिड़ी काका असांखे बि त ख़बर पवे अॼु मूं अहिड़ी सिहत कई आहे जेका मुठि में ॾेई करे थेलनि में नोट भरण वारी पर उहा कहिड़ी शइ आहे उहा शइ आहे हीरोइन शका पकड़िया वञो त मिटीअ में फिटी कयो मिट्टी थी वेंदी न जंहिंजी ख़ुशबू हूंदी आहे न बदबू वञो हिनखे ॻोठनि शहर में बीमारी वांगुरु फैलाए छॾियो पोइ काका सिर्फ़ तुंहिंजे हिकिड़े इशारे जी ज़रूरत हूंदी
इन इलाके जो हर बच्चो उन हीरोइन जो आदि न कयूं। मुझो नालो छक्का नहीं काका वरन ट्रेन में मोहब्बत पे हले बहन जी। बस बाबा वांदा वेठा से मजाक पे कयूं। साबिर अली ऐं बाबर अली जी बाबा से तव्हां जे लाइ हिकिड़ी ख़ुशख़बरी आहे। ॿुधायो त कहिड़ी आहे? ख़ुशख़बरी ॿुधायो न बाबा, ॿुधायो न। पहिरियों तव्हां ॿुधायो त तव्हांखे कहिड़ी शइ जी ज़रूरत आहे? बाबा हाणे तव्हां ई ॿुधायो। हा बाबा, हाणे खणी छॾियो हिननि ॻाल्हियुनि खे। तव्हां ॿुधायो त कहिड़ी ख़ुशख़बरी? माना तव्हां आज़ी मनी। हा, ख़ुशख़बरी इहा त अॼु तव्हां जे लाइ हिकु नई गाॾी वठी आयो आहियां। ही रही हुन गाॾीअ जी चाबी। विड़ो न चाबी ॾे न। छो जा तो चाबी तूं मूंखे न ॾींदे? गाॾी बाबा मुंहिंजे लाइ आंदी आहे। न चाबी मूंखे ॾे न। मां न ॾींदुमि यार, ॻाल्हि सिधी आहे। बस चाबी न ॾींदे न? न ॾींदुमि। अलाह करे मां मरी वेंदुसि। टे कहिड़ियूं ॻाल्हियूं था कयो? अरे अलाह तव्हांखे ज़िंदगी बख़्शे ॾे, अलाह तव्हांखे मुंहिंजी हयाती बि ॾे। न कंदो कर ॿीहर अहिड़ियूं ॻाल्हियूं जंहिंजे करे मुंहिंजी दिलि ॾुखी पए। अहिड़ियूं खोड़ गाॾियूं तुंहिंजे लाइ बि आनींदुसि। तोखे मां चयो त पहिरियों मानी पचाए पोइ वञ पाणी भरण। सम्झ में तो ॻाल्हि न आई? बुख लॻी आहे उहो केरु खणाईंदो? विड़े छो थो भेण सां न्याणी निमाणी हूंदी आहे। कॾहिं जेकॾहिं तो वई त पाण यादगिरी ईंदी। भला तूं मोटी आहे भरिया। सिनड़ीअ ते पाणीअ जो मटको भरियल। ॿुधो त रात जो चंड निकिरंदो आहे। अॼु ॾींहं जो चंड धरती ते कीअं अची वियो? छा नालो थी मुंहिंजी मोर लाडड़ी? शाका पुछेसि त इहे केरु आहे? केरु आहे छोकिरी? तोखे न पुराणनि ॻोठनि जे कचनि झोपड़ियुनि में न महलातनि में हुजणु खपे। तोखे हिन वीरान रस्तनि ते न रोडनि ते हलणु खपे। रोडनि ते ये महलातूं ऐं गाॾियूं तव्हांखे मुबारक हुजनि। असांखे पंहिंजा कखावा घर ई भला आहिनि। तव्हां केरु आहियो ऐं मुंहिंजो रस्तो छो रोकियो अथव? तूं काका खे नथी सुञाणी?
काका जी दहशत का तेन सॼो इलाइक़ो खौफ़ज़दा आहे। काका खे ॾिसी हर बच्चो ॿार दरवाज़ा बंदि करे लिखी वेंदो आहे। ऐं तूं काका खे नथी सुञाणी ताजब आहे। पर असांखे बि त ख़बर पवे त तूं कंहिं बदनसीब जी धीउ आहीं। इहा धप तो मूंखे न पंहिंजे बुक़दर खे हई आहे। ही त गुलाब जो गुल आहे। अरे ही त असांजे सेज ते राज करण जे क़ाबिल आहिनि। हिन खां साफ़ थींदो काका वणनि टिणनि में वाका। नादर अचे पियो पर छोकिरीअ सां गॾु पियो अचे। इहो त मां बि ॾिसां। छोकिरी केरु आहे? बाबा साईं असांजे ॻोठ में मास्तरिणी थी आई आहे। छा नालो आहे धीअ तुंहिंजो? जी मुंहिंजो नालो सबा आहे। धीअ तव्हां त को मर्द न आहियो छा? न चाचा, मुंहिंजी त शादी बि थियल न आहे ऐं मां यतीम आहियां। न धीअ ईअं न चओ। ही तुंहिंजो पंहिंजो घर आहे। हिते भले रहो पर हितां जो माहौल रीतूं रस्मूं समझी छॾ। हज़ारे सिरूं खड़ा भोला तुझे करे वो प्याला। यार तो के मजदूरी जी लगी पया कोसा मजदूर ता लगू बड़ाई के बात सोनिया देश का सुनो न तो तू अट मजदूर पिया चिकल दी दी मजदूरी कर मरोदी। ओ सोनिया काडे वही जको मुके पक्कई तो तू कुरान ते जरूर ईंदी है। अरे मुआ
मां तोसां मिलण ना आई हुअसि दग ते मिली वियो गुल्लू गॾा गाॾे वारो उन खां मां बची करे मां हेॾां वञा पई अरे ॿुधो आहे मूं त तूं चोरी कई आहे हूअं वरी ॼण कंधार न आहियूं मुड़ुस माण्हू चोरी करण जवाननि जो कमु आहे तुंहिंजो मुंहुं बि कारो कयो मूं वो वरी कारो काथे कयूं हेमड़े हिकु हिकिड़ो हेॾां पातूं ॿियो वरी हेॾां पातूं ॿियो कुझु कोन कयूं ऐं हेॾे तोखे लितर बि विधऊं जूता वरी कहिड़े वॾनि माण्हुनि जा हे नंढड़नि ॿारनि जा छिगल थोरा हे पितिकड़ा न वॾा थोरा या पितिकड़ा तोखे गॾा ते चाढ़े बाईपास ते घुमाइण वठी विया सवारी त हुनजो पीउ खे बि ॾियणी न मूं पैसा ॾींदे त मां तूं जीअं न त मां गुल्लूअ ॾे वञा थी खोड़ पैसा खोड़ हे मज़दूरी ॾिसे नथी तुंहिंजे लाइ त कयां थो न जीअं शाम हफ़्तो पूरो थींदो पैसा सभु तोखे ॾींदमि गुल्लूअ खे ॾिसां मुंहिंजी प्यार में दीवार बणिजी अॼु बस न पचो गुल्लू अचे हेॾां गॾ गाॾे ते अचे नादर केॾा हले बाबा साईं अदा नादर ते स्कूल न पियो मां तव्हांखे हिन लाइ घुरायो आहे तव्हां हाणे माशाअल्लाह जवान थी चुका आहियो ऐं पंहिंजो बुरो भलो सभु सम्झो था मां चाहियां थो त हाणे तव्हां टिनी भाइनि खे पंहिंजा पंहिंजा कम संभाले ॾिया त मुंहिंजे सिर तां बि बोझ लहे बाबा तव्हां आयो न कहिड़ी ज़रूरत आहे असांखे तव्हांजी हूंदी असां सभु कुझु संभालियूं जिथे तव्हां हूंदो न उते असां कीअं न पुॼी सघंदासीं पुट मां तव्हां भाइनि जो एको ॾिसी दिलि ॾाढी ख़ुशि थींदी आहे अलाह तव्हांखे शाद ऐं आबाद रखंदो साबिर पुट मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि यादि रखजांइ तूं भाइनि में नंढो आहीं तूं वॾनि भाइनि जो एतिराम ऐं अदब कजांइ इहा मुंहिंजी वसियत अथई जेकॾहिं मुंहिंजी वसियत ते न लथे न त सम्झंदुमि त तूं मुंहिंजो खून न आहीं बाबा साईं मां ज़िंदगीअ में अहिड़ो को बि कोझो कमु न कंदुसि जंहिंसां तव्हांजे शान मान इज़त में को फ़र्क़ु पवे पुट मूंखे तो में इहा ई उमेद आहे वाड़े छोरे तुंहिंजी इहा चाल जेर सनड़ीअ ते पाणीअ जो मटको भरियल वाह छड़ी चरियो करे थी छड़ी जेर सनड़ीअ ते पाणीअ जो मटको भरियल बड़े ने सिद्धा वाली छुरी तो मुझे मन में मातम मचाए बिजली वांगे तजड़ा थी दे तजड़ा काका तू हुक्म न करे या छोरी तुझे कदम में न उछलिया त मुझो नालो छाका न है न शका न तू रंगीन पोपटा गुलाब जो गुल उनकी ताकत सां न वन प्यार सां हथ न अचे त ॾाढ सां हथ न अचे त दौलत सां ख़रीद कर सुजावल खे वन छका मांखे इहा छोरी खपे छोरीअ मुंहिंजे अंदर में बाहि मचाए ॾिनी आहे है चेर सनड़ीअ ते पाणीअ जो मटको छका
खुशहाल खुशहाल बाबा। हाँ बाबा ॿुधायो कीअं अचणु थियो? यार को हिकिड़ो जी जी हे लो थोरो फसल जे हिसाब किताब सां हुन वटि असांखे ज़रूरत हुई। कहिड़ी ज़रूरत आहे? ऐं बाबा जी तबियत ठीक न आहे, अस्पताल दाख़िल करिणो आहे। हाँ बाबा का ॻाल्हि न आहे, भली तव्हां पंहिंजे पेट जो इलाज करायो, मथे फसल में पोइ ॾिठो वेंदो। हाँ बाबा तव्हां कीअं आहियो? हाँ हाँ चओ चओ। बाबा से मोकिलियो हुयो, चए बाबा अली खे चयो मथे साल वठे न्याणी जी शादी कराइणी आहे। ठीक है भले। मां बाबा जेकॾहिं नाराज़ थी थियो मां बाबा खे पाण संभाले वठंदुमि। ठीक आहे बाबा खे तव्हांजी सॼी ॻाल्हि ॿुधाईंदुमि, को मसइलो न। ठीक आहे बाबा ठीक बाबा ठीक बराबर। वाह थोड़ा ही तुझो गुलाब जो गुल हिन कंद जे ढेरनि ते न असांजे महल जे सेज ते रहण जे क़ाबिल आहे। काका उसकी न माण्हू आहियूं, खुदा रा रहम कर। काका ॻोठनि वणनि में वाका काका खे जेका शइ पसंदि ईंदी आहे उहो हर क़ीमत में हासिल कंदो आहे। बाबू तो ॿुधाए रहम कर। जेतिरी दौलत चवंदे एतिरी ॾींदोसांइ, पर असां काका बराबरि ॿुधण जो आदी न आहे। थोड़ा काका जे कार को तो वाक़िफ़ अञा न आहे। पोड़ा ॾाढो चरियो आहीं, वॾो को बदनसीब आहीं। पोड़ा काका या तुझी भुल आहे, असां ग़रीब आहियूं पर बेग़ैरत न आहियूं। पंहिंजी इज़त जी हिफ़ाज़त करणु पाण ख़ुदि ॼाणदा आहियूं। ईंदड़ जुमे ते तुंहिंजी धीअ खे वठी वेंदुसि। काका खे जेका शइ पसंदि ईंदी आहे हू हर क़ीमत में हासिल कंदो आहे। काका बाबा मां मौत खे क़बूल कंदसि, पर मां इन्हें न वेंदसि। बाबा मां मजबूर आहियां। भेण तूं घबराए न, जेसि ताईं मां जीअरो आहियां तोखे कोई बि मेरी अख सां न ॾिसंदो। अदी तव्हांखे का तकलीफ़ त न आहे हिते? न दादा मूंखे अहिड़ी का बि तकलीफ़ न आहे। तव्हांजे हूंदे भला मूंखे कहिड़ी तकलीफ़ ईंदी? अगर का तकलीफ़ हुजे न बिना हिजाब जे ॿुधाए सघो था। ठीकु आहे तव्हां नादर कचहरी कयो, मां हाणे हलां थो।
पियो थे न साईं कुछ कागज है तो असां के पढ़ायो मास्टराणी साहिबा इश्क में हर माण्हूअ जो हाल थींदो आहे इश्क में हर माण्हूअ जो हाल कीअं थींदो आहे हल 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 जान छड़ा मूंखे मंज़िल ते पुॼाए हल भेणा जहिड़ो मां ओड़ो तूं ॿई हिकु जहिड़ा न मां घर में सही थो हलां न तूं मूंसां सही थो हले हल हाणे हल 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 भेणा हल अरे इहो छो त सफ़ा वामूं ॾे थो अचे अरे पिया केॾा के तो चे मुखे तो चे तोखे तो चवा मुखे तो चे अरे बी त मां तो केड़े हली ये समझे दी जा पुट बी त मां तो के दिसा तो अरे मां पाए तो जोप अरे ओए जाए तो पुट फुल मां के जिंदगी फुल नहीं नो अरे फुल जाए तो पुट मां पहुंच न छडी तो मां मरियो मैं तो कीची पस मां जाए न फुल बच्ची आ जाए तो मां धरती ते पयो हां यार हर से सही है उता बच्चो अरे छाए रे मुखा दी तो पति ने अरे मत अरे छडे परती रे अरे हेडे अजी तोखे त दिसा तोखे बस अजी मां न छडीनु बुध तू मुझे छोड़ी आगे चा क्यों आ तू ताबियो प्यारा दी ने न भाई मैं प्यार ते आ दो मां नालो करे दी तू जो तोखे अजी मां न छडीनु अरे छडीनो अरे बाबा जी मुझे छडे यार छडीनो मैं कसम दी सोने लो मुझे छडे यार ओ के दी छडे मारे छडी हाय हाय उने जो कसम ने विजिया न अज तमा तो टांटा दई छड्या सदा कसम दो दी एड़े मानू जो ए शेंटू हाने के पकड़ दिए पुटरे हाने बुधाए मुख केर छडाई दई कढाई साव पजाए मुझा अरे मर मर पुत्र दुश्मन आ मुझे तू दुश्मन भेड़ा बुले तो मुझे दिल ठरे थी हाँ ये पे दुश्मनी करे मुखे चंबा भी हया थी पुत्र मुखे हया दे गिटन में सूरा हाँ अरे बुड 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 पुत्र बुड है सकाई ठरे थी भेड़ा खुदाई हाँ बाबा मंठार तू बुधाए तारा वडा मुझी में चोरी थी मुझे शक हो नज़ीर में अज तवार फैसला आयो ता फैसलो कयो था नज़ीर बाबा तू बुधाए होतारा साईं न में जी माए खबर न चार न असा चोरन जा यार न कन न जन असा में आए ही कोन मंठार जी माना तू में ना चोर ना है साईं मंठार ई त मने ही कोन साईं असा शायद आए मोहम्मद अली हाँ बाबा हनीफ तो छा ॾिठो कल मुखे नज़ीर में ॾियो सुबुह पिड़ी ते कपाए पेसार ना तमा
साईं बोतारा वॾा वो हरू भरू बके तो असांजे मथां पुराणी हुन असांजी दुश्मनी आहे वो असांखे मंठारा असांखे वेड़ाइण चाहे थो पियो माॾे में न आहे या मुंहिंजो फ़ैसिलो इहो आहे त हिन नंढी नंढी ॻाल्हियुनि ते इन नंढे नंढे झगड़नि खे पंहिंजो पाण में ख़तम करे छॾियो। नज़ीर बाबा मां तोखे थो चवां। हा साईं मां ॿुधां थो। हाणे मुंहिंजो फ़ैसिलो इहो आहे त हीअ जेकी मंठार जी मेंह वियल आहे हाणे इन मेंह जा अधु पैसा तूं मंठार खे भरे ॾे अधु पैसा मां थो भरे ॾियां ठीकु आहे बाबा? कबूल आहे तव्हांखे कबूल आहे? कबूल आहे त पोइ हाणे हीअं कयो भलो फ़ैसिलो आहे हाणे पायो भाकुर ठीकु आहे बाबा? भला दोस्त मेले जी दावत ॾेई विया आहिनि। मेलो किथे आहे? मेले ते हा साईं मेलो हे साम्हूं गोतारा साईं साम्हूं मेलो। अच्छा ठीकु आहे हलूं था। पे जड़े अड़ा पुठड़ा यमा सीने ते समारे ॾिनई लोली
छा थियो तो के कीअं मल मारे मल बोतार मल के का खबर ही कोने मल जी मां तैयारी करे आए मोठ जी बोतार वनी खणी ये बेबुनियाद वांगुर खई का खबर ही काने पई उन के मल जी अरे का ठो जो टुपो पारे से राणी आईवा मल ठो हां हलू ढकन बुढ़ा तो कहते हो थे ने ये काका की अमानत है अमानत वठी विदा थे अज वो अमानत वठण आया हूं बाबा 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 तो तू बाहर हुई तू मुझे पी के मारे इन गोटे बच्चे बच्चे के सुजाग कयो है अरे हट वो बच्चो बच्चो से खत्म थी दो जको काका के खिलाफ आवाज उठाई दो अरे हल मौत तो मुझे मते ते आ पगर तो के छो तो अचे न तो के ये धरती जाए दींदी न आसमान तो के जाए दींदो हलाए गोली ना तोखे मारिंदुस तोब तोब तोखे मौत जा उते चरी हिते तुझो कुछ भी ना है के रही चिरा छक्का जे रस्ते रोक करण वारो इहो त तोखे मां पोइ ॿुधाईंदुमि त मां केरु आहियां पहिरियां तूं ॿुधाए हिन छोकिरी खे छो खयो अथई ऐं छाजे करे खयो अथई ही त काका जे लाइ शबाब आहे जेको शराब सां गॾु खाईंदो वाह केतिरो मुड़ुसु माण्हू आहीं हिकु मज़लूम छोकिरी खे हथियार जे ज़ोर ते खणी पाण खे बहादुर थो सम्झे हथियारनि खां बग़ैर बेतरी ताक़त आहे जो पहाड़न के भी पुरजा पुरजा था कर सकूं पहाड़ तञा परे जी ॻाल्हि आहे तूं मूंसां त ताक़त आज़माए तोखे ख़बर पइजी वेंदी त ताक़त कंहिंखे चइबो आहे
तुरंत टुकड़ा न उथारे छजाए। मुझो नालो बाबर आहे। खामोशी में अच्छा समझा। लेकिन ना काका, लेकिन मुझे ज्योति कौन है सका अच्छे खुदे नहीं होते। ये दुनिया जब टाकू बदला से सिखाए कोमल एक कमजोर छोकरी कैसे कर सके भाई। असा असा उन जो सॼो खानदान खत्म कयो सी। उन जो भाउ मारियो सी, उन जो पीउ बि मारियो सी। ऐं छोरी अगवा करे खणी पिया अचूं। रस्ते में अहिड़ो छोरो असांजी दीवार बणिजी वियो जंहिं असांजी हालत बदिले छॾी ऐं छोरी भॼाए ॾियो। हाँ काका जो हुजे कहिड़ो बदनसीब आहे जे काका जो शिकार थियो आहे। छा हिनखे ख़बर कोन्हे? पंहिंजो नालो बाबर ॿुधायो। बाबर न तेजी मना काका जी दहशत खत्म थी गई और इन गोठ जो हिकिड़ो कमजोर छोरो थी करे मुझे शिकार तन मां खणी वियो। तव्हां ख़ामोश बचपन जी बीह रहियो। छोकरी मुझे इज्जत बणजी वई आहे। न छॾींदुसि, हुनजो नस्ल ख़त्म करे छॾींदुसि। मूंखे हर हाल में छोरी खपे। शायद उनखे ख़बर कोन आहे काका वण टिणनि में वाका। छा हलाई था न ताके को बनी बारो आए या तो ता मानन जे खीसन दे गुजर सफर कंदा। सही असां भाइर टे वॻो हिकिड़ो मां पहिरियों त हो ॿई भाइर मुंहिंजा ठीकरनि में वेठा आहिनि। असां ताजा ज़मीनदार सॼो ॾींहुं कमु कोडर जो ज़मीननि जी पीच हैदराबाद 11,000 महीने जी पघार 3,000 खीसे में किरे पोते तकियूं न ॻोठऊं कुटो टुकुर खणे हैदराबाद ऐं कढ था पवनि। हीअ गढ़ी हूअ गढ़ी अमरोड सुल्तानकोट हबीबकोट कनकोट शाहजादकोट मथों थी मोटे मानीअ जी सलाह कंहिं बि न कई। साईं असां मखण ठीकरनि में थूकण तम ॾुध वठण ॿिए जाइ ते न आयो हुयो मोटा का 11 जेबनि खां मथे खट खे वाॾनि हिकिड़े खे बि कोन्हे। असांजो आयो हुयो महिमान पंजरनि में लड़कियो पियो। वॾी मिल्कियत अथव या संभालींदा पाण हो। साईं सॼो ॾींहुं असांजो गुज़ारो इहे पटसट थिया कंहिं मेलनि मलाकड़नि में दिलो आसमान तालको ज़मीन पोस्ट ऑफिस कब्रिस्तान मार्फत मलाइकनि जी फ्री ख़त लाशे खे मिली। चाचा एॾा ज़मीनदार त अञा ताईं धाड़ियलनि में लिखियो अथव। खैर ताहे काका छो परेशान हो? इंस्पेक्टर खान मटके वाली छोरी मटके
अखे वारी छोरी ऐं बाबर परेशान करे छॾियो आहे। छा तोखे उन्हनि जा लाश खपनि? हा त सुभाणे के सिज में उन छोरे जो लाश ऐं छोरी तुंहिंजे कदमनि में हूंदी। इहो इंस्पेक्टर खान जो तोसां वाइदो आहे। तो माई है उम्मीद है दुखे वक्त में त यार यारन जे कमी का इंस्पेक्टर खान लोक सजोई विसरे शालम विसरे तू इहो मतलब मुंह शल पाणो पासे न करी। थोरी ॻाल्हि ते पंहिंजे पीउ खे अकेलो छॾे हलियो वञ। अरे तूं एतिरो बि न सोचो त तुंहिंजे पोयां तुंहिंजे पीउ खे को बि दुख न थियो हूंदो। बाबर आख़िर पंहिंजी जज़्बाती ॻाल्हि ॿुधाए। ईअं बि नथो अचे त मुंहिंजो ओड़ो पीउ तुंहिंजी जुदाईअ में मुंहिंजी दिलि फाटी पई आहे। मां तोखे कीअं सम्झायां, तोखे कीअं ॿुधायां त तुंहिंजे लाइ मुंहिंजी दिलि में केतिरी मोहबत आहे। तूं ई त मुंहिंजो सहारो आहीं, मुझे हथन जी ताकत आई तू। बाबर अली तुझो अजी फोटो ॾिसी मुझी दिल में झीर अची रहा है। झीर बाबर अली सियाणो थी मोटिया मोटिया बाबा से चाचो बाबा से चाचो बाबा चाचो बाबा ॿुधाए हिकिड़ो दफ़ो तूं चओ न बाबा ओ बाबा मिठड़ा बाबा चाचो बाबा हिकिड़ो दफ़ो चओ न पुत्र। ओ बाबा मां तोसां वाइदो थो कयां बाबा। मां बाबर अली खे वापसि वठींदुसि बाबा। मां बाबर अली खे वापसि वठींदुसि बाबा। हाँ बाबा असां ॿई भाइर गॾिजी अदा बाबर खे वठी ईंदासीं बाबा, वठी ईंदासीं बाबा। बस ईअं बाबर अली जी यादि अची वई। तू दिल ज़र कर बाबा, तू दिल ज़र कर। असीं आहियूं न, असीं बाबर खे अकेलो कोन छॾींदासीं बाबा। असीं तोसां वाइदो था करियूं बाबा, असीं तोसां वाइदो था करियूं बाबा। बाबर खे नांगण में वरी मोटी आणींदासीं बाबा। सारी ख़ुशी पंहिंजे घर में मोटी ईंदियूं बाबा से। बाबा छा ॻाल्हि आहे? मुझे याद है। हाँ नादर, नादर
आखिर बाबर का केड़ी गलती थी भैया जो उनकी मदद करण का बचाए तवा उनके खिलाफ था वनो उन ते के छोकरी जी मदद कई सबा सबा है मदद ना है नहीं है हमदर्दी है या गलती है खबर ना है सदा लगे के मिलंदी तू ने लगे नहीं तो के खबर ना है काका है ने लगे जो खतरनाक मानो है समझण की कोशिश करतो रही तवा सब ने एक मानवा खा था डरियो शाबाश अथवा शाबाश आउन बेचारे बाबर के जो उन्हें एक छोकरी खातिर पंजी जिंदगी दावते लगाए चली अथस सबा सबा एड़ी गाल ना है असि शरीफ मानू आयू असा जो छा वने जेड़ा नहीं फसादन सा असा छो पर बा में सड़ो मिस्टर नादर तवा जी सोच में कुछ फर्क है हुआ भी छोकरी ते केंजी न्याणी हुंदी केंजी इज्जत हुंदी अदी इने छोकरी सा थियो ए सुभाणे के बी छोकरी सा थे तो फिर छा ता ये चुप कर वेही रहंदो जेकर अज ता सुजाग न थियो तो सुभाणे इहे ही जालिम मानू तवा जे नंगन में पहुंची सकन था बस कर सबा बस इने खा अगते एकड़ो लफ्ज न कुछ जाए बस जी मौत जो दुख पर तुंजे दिनल प्यार का सब कुछ विसारे छॾी पंजन जिगरन जी जुदाई जो दुख जल्दी न विसरंदो सनम वरी भी मां कोशिश कंदुसि तोखे कोई भी दुख न अचे बाबर तुंजो मुंहिंजी जिंदगी में अचण ॼण कुदरत जो ॾिनल तोहफ़ो आहे सनम तोहफ़ो तो मूंखे मिलियो आहे तुंहिंजी सूरत में बाबर तू ॾाढो बहादुर आहीं तू मुंहिंजे करे पंहिंजो खानदान छॾियो पंहिंजी मिल्कियत छॾी ऐं मूंखे तू गॾु खणण जो फ़ैसिलो कयो जिंदगी में कॾहिं कॾहिं अहिड़ा फ़ैसिला बि खणो रही ॻाल्हि मिल्कियत जी तोखां मथे दुनिया में का भी मिल्कियत न आहे तूं ई ताहीं मुझी कायनात जी रानी मुसा जदी तू रुसी
आवाज की तरफ। बोतारे अलग है बाबा, अरे यार मुखों पुछ तो ये कॉलिंग आवाज किथों पहुंचन काका वरन ट्रेन में वाका। काका ॾिस असां शरीफ माण्हू आहियूं, असां दुश्मनी करण नथा चाहियूं। तू छा दुश्मनी कंदे? लक्ष्मणी तो उहे कंदा आहिनि जेके ज़िंदा हूंदा आहिनि। तू जिंदा हूंदी त दुश्मनी कंदे न। जल्दी कर छोरी असांजे हवाले कर। असांखे का बि ख़बर न आहे त हू किथे आहिनि। जीअं ई असांखे ख़बर पवंदी छोकिरी तव्हांजे हवाले कंदासीं। एतिरो वक्त कोन्हे जो तोखे मोकिलियो जाऊं। खाली वञण जा आदी न आहियूं। हीअं कोन ॿुधाईंदा काका, शायद इनके खबर न है काका सा दुश्मनी कर अंजाम थी। काका अज असां हिननि सां अहिड़ो अछर कंदासूं जो दुनिया दंग रहिजी वञे। खेल खत्म। बाबा ओ बाबा मुझे गाला ही खेल करे ये सदा जुल्म के बाबा। ओ बाबा तू गाला ही छोड़ दो। ओ बाबा बाबा तू मुझे गाला ही छोड़ दो बाबा। ओ बाबा ज़ालिमो ज़ालिमो तव्हां हिसाब थींदो। मां पंहिंजे पीउ जो पलास कंदुसि तव्हां सां इंसाफ़ थींदो। ही जुल्म असां कयो आहे। काका वरन ट्रेन में वाका।
तो सुठो नहीं कयो काका। काका मां तो का पानी पी जो बना तो काका। काका छोड़िए के कई तरह आयो रोने दिसा न किए न तो छोरो मुखे मटके वाली छोरी दे वाह शका वाह रोने मतो ही दो न
या अल्लाह खैर कजा। मुझे आवाज नादर जी लगे। नादर अदा नादर अदा कर दियो अदा। नादर छा थो चे? काका काका अदा के मारे छड़ियो। हां काका पापा के मारे छड़ियो। अदा पापा के मारे छड़ी। दोस्तों गाल बुधो तवा के इनी करे घुरायो अथम जाए काका जो जुल्म वधी वियो आहे। काका सरदार खान के मारे असा जे ज़मीर के ललकारियो आहे। काका दा हाणे मुड़स माण्हू थी करे मुकाबलो बिल्कुल करणो आहे। तवा असा के हिक थी काका सा मुकाबलो करण घुर्जे। ता दोस्तन सा मां हाणे गड आया। जिंदगी हिक चक्कर मिलंदी आहे। काका सा मुकाबलो कबो बाबर खान जो साथ दिबो। उठो असा सभिनी के हिक थी बाबर वारन जो साथ देणो पवंदो। हेलो रे तू छा समझे रोईंदी तो तोखे छॾे ॾींदासीं न हरगिज़ न। छाकाणि उहो तूफ़ान आहे जेको वेढ़नि जा वेढ़ा वीरान करे छॾींदो ऐं उन बाबर जा बि टुकड़ा टुकड़ा करे छॾींदासीं। तव्हां छा बाबर जा टुकड़ा टुकड़ा कंदो? जॾहिं हो पाण अची हिते पहुचंदो न त टुकड़ा टुकड़ा तव्हां जा थी वेंदा। हिते को पैदा ई नाहे थो जेको काका जे ज़ुल्म जे ख़िलाफ़ आवाज़ उथारे। उहा ज़बान कटे छॾींदासीं। तव्हां जे ज़ुल्मनि जो सिज हाणे लहण वारो आहे ऐं हाणे जॾहिं अधु भाभारी ईंदो न त तव्हां सभिनि जा टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो। वॾो नाज़ आहे तोखे बाबर जी ताक़त ते। बाबर जी ताक़त असांजे हिकिड़े फूक जे इशारे ते ख़त्म थी वेंदी। हा ख़त्म थी वेंदी। उहा तारीख़ गवाह आहे जिथे बि कंहिं औरत सां ज़ुल्म थियो उते ख़ुदा जो कहर ज़रूर नाज़िल थियो आहे। या ख़ुदा असांखे एतिरी त ताक़त ॾे जो असां इन्हनि ज़ालिमनि सां मुक़ाबलो करे सघूं।
लॻाओ असां तंग थी पिया आहियूं या ख़ुदा चमक छलो मुंहिंजो जानिया सब का भलो मुंहिंजो जानिया ॾाढो ठहे थो सॼण खे अलाही रन वारो हार इहो आहे मुंहिंजो यार साईं इहो आहे मुंहिंजो यार इहो आहे मुंहिंजो यार सोणो इहो आहे मुंहिंजो यार अरे तू विच में छो आहे तू विच में आहे हां अरे बेगड़िया तरह तू छो आहे मां तो किरा ते बाजो आदे इन वडुओ सा गडु न घुमंदी कर तुजी मां हर मन सा पूरी कया को भी मुजी गाल तू नथी माने सफा अरे मुआ बल्लू साओ काथे मिलण वेंदी आया आ ताया तुजी तू समझी छो न थो इन गाल के आखिर माना पक्क तू मुजी आ न मां त तुजी आया न मुझे पाकिस्तानी अनिल कपूर मां तो के ॾिसंदो आहे नी मुंहिंजे खरी कोदर जो लिंग लिंग कंट्रोल खां निकिरी वेंदो आहे नकर मूंखे धरनो था लॻनि अरे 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 शीशनि था अरे नकर अरे मुआ ता कुत्ते वांगे ते पाणे में विड़ी चिता थिया मां वञा थी अरे मां वटवानो मुठा पटी नो था अरे क्लास नो ले मथो था अरे वो वही वाली भेड़ा का खुदाई हां जई वो वही वाली पानी गानो अरे ये काने भाई मुझी सोनिया मुझी सोनिया तुझे मां चोरियूं कयूं मस्जिद मां चोपियूं चोरायूं अरे मां कुकर पड़ावा चोराए पर तेरी ना काने भाई मुझी सोनिया हाने बेटा पिट पिट मेरा गुनाह होने दे करे कई हाने हिते भी दोजख में तो उते भी दोजख में अब बाबा जा मानू ठगा थई ठगा ना पुट तू भी तो घट ना है ना सार वाला भलो कम कयो आने इधर सा बैठा हूं हां मुंह मथो पीटे करे बैठा हूं अरे मजा रगन फकीर सिंह मैं हाणे वञा थो मुंहिंजा दोस्त आहिनि इमाम बनल जो सुभान अली उन्हनि वटि वञा थो मदद लाइ हिन जो हिन दुनिया में कोई कोन पुट बाबर तू को फिक्र न कर ये तुझी अमानत आहे मूं वटि ॼाणी थी रहंदी
हाँ, मुझे सत्य के मारे छुजाऊं ये केर बदनसीब पैदा थियो है। काका लगे तो तिन्हनि खे पंहिंजी जिंदगी सां प्यार ना है, शायद उन्हनि खे ख़बर कोन है काका वरन ट्रेन में वाका। यार बाबर छो परेशान है? असांजे इलाइक़े में हिकु काका नाले बदमाश तव्हां मुंहिंजा यार न पर तव्हां मुंहिंजा ॿाहिरि आहियो। तुंहिंजी हीअ ॻाल्हि ॿुधी अंदरि भोरा भोरा थी पियो आहे। बाबर तूं मसइले जी परवाह न कर, तोखे जेतिरा बि हथियार खपनि असां तोखे ॾींदा। ओ कालो अरे काले मरिए मेहमान आए हिलबिल न बाबर इहो उधार तुंहिंजे लाइ आहे। अञा बि कंहिं मोड़ ते ज़रूरत पए त असांजी जान